एक बार आओ। दोस्तों हाय हाय हाय, आज शीशे में देखिए ना मुआयना हो रहा है। कईम रुमानी के एक शानदार अभी प्रोग्राम होने जा रहा है। ये मार्केट के अंदर में है और दवा वगैरह सुरमा मार्केट में हम आए हुए हैं और हमारे साथ गुमला का जाने माने दर्द तेल वाले सतार जी का लड़का भी हमारे बीच में मौजूद हैं और लीजिए मुआयना करा रहे हैं हम। एक छोटा सा झलक अभी कईम रुमानी का, आप बेंजो का धुन और मज़ा लीजिए। दोस्तों मैं कहीं नहीं मानी, अगर भाई और बहन मन हमार धुन आधा बजाए अच्छा लगी तो कम से कम एक लाइक सब्सक्राइब जरूर कर दो। अधिक से अधिक शेयर, सब्सक्राइब, कमेंट और एक लाइक। गरीब परिवार का बेटा है। हे माए, हे दादा, एगो लाइक जरूर करब। जमे जमा शुक्रिया, नमस्कार, प्रणाम, आदाब, सलाम।